सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। संडे आज हटे संडे और दिनेश लाल यादव के पूरा चल गई बा जादू सिनेमा हॉल में। जहाँ लोग के बता दी आकि जिगर फिल्म देखे खातिर सिनेमा हॉल में रिकॉर्ड तोड़ भीड़ जा रहा बाटे। सारा रिकॉर्ड ध्वस्त कर दिले बा जिगर फिल्म और बन गई बाटे फिल्म जबरदस्त सुपर हिट। लोग के बता दी हो आकि जिगर फिल्म में आम्रपाली दुबे नइखी, एमे अंजना सिंह के जादू चलल बा। जिगर फिल्म बहुत सुपर डुपर हिट जा रहा बा। काहे कि पब्लिक के भीड़ जब निकलत हटे तो लाइन के ताता रुकत नहीं के। तो लोग समझ सकता नहीं कि दिनेश लाल यादव निरहुआ के इहो फिल्म यानी निरहुआ हिंदुस्तानी 2 के बाद जो जिगर लागल हटे एमे दोनों हीरोइन नइखे, ओकरा बावजूद भी इतना सुपर डुपर हिट फिल्म जाता। ओकरा पीछे कारण लोग समझ सकता नहीं। दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म के नया स्क्रिप्ट, गाना और अच्छा समय इहो बा कि रउआ लोग के फिल्म में पवन सिंह के आवाज में एगो गाना सुपर डुपर हिट सुने के मिली। कानमा के बलिया वाला गाना जौन बाटे मार्केट में धूम मचा रहल बाटे और सुपर डुपर हिट हो गई बाटे ए फिल्म में गाना। तो फिल्म के 4 चांद लगा देते रहे दिनेश लाल यादव निरहुआ और साथे साथे पवन सिंह के गायकी के तरुआ लोग के अब का कहल जाओ। तरुआ लोग इहो बात जानता नहीं कि भोजपुरी के सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ कभी भी कहीं भी धमाका करे खातिर तैयार रह सकता रहन। उस साथे चाहे आम्रपाली दुबे होखस, चाहे अंतरा बनर्जी होखस, चाहे रानी चटर्जी होखस, चाहे कोनो हीरोइन होखे, उनका साथे उनकर पेयर करे खातिर दिनेश लाल यादव निरहुआ अपना आप में काफ़ी बड़ा। तो अंजना सिंह के साथ इनकर जोड़ी बहुत जबरदस्त ए फिल्म में नजर आ रहा बा। फिल्म जिगर मार्केट में सुपर डुपर हिट साबित हो गई बा। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर वो लोग बीच ऐसे ही हमने के पेश करत रहन सन। अगर अभी तक हमने के चैनल के लोग सब्सक्राइब नहीं कर तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज